अपणा आले तो इसे हैं, बुड्ढे तो बहुत। हरियाणा का यो एक, मतलब, एक खासियत लगा ले कि वो जो बात कह दी तो कह दी, चाहे कोई तुर्रम खां हो, ना मानते तो ना मानते। वो एक बुड्ढे के सुपने में अकबर आ गया एक बार। अर आण के नै न्यू बोल्या, "ताऊ, ये बर कै हैं?" वो ताऊ न्यू बोल्या, "भाई, म्हारे तो दो ए हैं, एक तो सियापति, जो सिया का जो पति था, सियावर, रामचंद्र जी जो थे, सियावर है, अर एक राधा का भाई, राधावर।" अकबर न्यू बोल्या, "ताऊ, अकबर भी तो हो है।" बुड्ढा न्यू बोल्या, "न्यू का के, न्यू तो गोबर भी हो है।" तो हाजिर जवाबी म्हारी कित्ते नहीं जाती। तो भाई, काले त्रुटि प्रुटि कोई बात नहीं है। और मैडम, आप कोई काले धोरै कोई विशेष आपकी फरमाइश हो? काले की कॉलेज वाली सुना दे भाई मेरे को। कॉलेज वाली? हाँ। हाँ, कॉलेज में आ रहे हैं तो देखो हक भी बना है। बच्चों के लिए। कॉलेज में आ रहे हैं तो कॉलेज छात्र के आगे का हक है हमारा, और मैं उसमें पूरी धनखड़ जी का साथ चाहूंगा। हाँ, मन्नै जरूर। चौकस हो जाओ। यो अकतारा गैल राखै है के तू? अकतारा बनाना पड़ता है जी, साज तो मिलते कोनी अभी। चलो ठीक है। तो एक इनोसेंट सी कविता है, देखना कि मैं थोड़ा सा, वैसे तो स्टूडेंट मैं साइंस का रहा हूँ, मैं इंजीनियर, बट थोड़ा कोशिश करता हूँ पढ़ने की हरियाणा को। I am trying to be Haryanvi. तो मैं थोड़ा शोध करता हूँ चीज़ों में कि बारीक चीज़ें क्या हैं। So we are presenting a innocent poem. एक शीशराम जी हुए हैं, हरियाणवी लोक संपर्क विभाग में थे, उन्होंने एक रागनी लिखी थी, बट है तो पोएम ही। तो वो इनोसेंस है, हालांकि भाभी देवर के जो प्यार को हरियाणा में थोड़ा गलत दिखाया जाता है, बट एक इनोसेंट तरीके से कॉलेज का बच्चा जो कॉलेज में पढ़ रहा है, वो अपनी भाभी को कैसे एक बात कह रहा है कि एक लड़की पसंद है मुझे, तो उसके बारे में how he represents, तो वो कैसे है। हाँ, तेरी भाभी री एक कॉलेज की छोरी, भाभी री एक कॉलेज की छोरी, ये मुड़ मुड़ रोज लखावे से, उस बैरण का चांद सा मुखड़ा, उस बैरण का चांद सा मुखड़ा, याद भतेरा आवे से, भाभी री एक कॉलेज की छोरी, मुड़ मुड़ रोज लखावे से, उस बैरण का चांद सा मुखड़ा, याद भतेरा आवे से, भाभी री एक कॉलेज की भाई। सखियां के संग, सखियां के संग हंस बतलावे। सखियां के संग कानटीन में हंस बतलावे, शोर मचावे, हंस बतलावे, शोर मचावे। हेर लाइब्रेरी में आके मेरे सामने बैठे, मेज हिलावे, सामने बैठे, मेज हिलावे, फिर आप पढ़े ना, मने पढ़ण दे, आप पढ़े ना, मने पढ़ण दे, वा पैर ते पैर भिड़ावे से, भाभी री एक कॉलेज की छोरी, ये मुड़ मुड़ रोज लखावे से, उस बैरण का चांद सा मुखड़ा, याद भतेरा आवे से, भाभी री एक कॉलेज की छोरी। क्या बात है। बेरा ना के जादू कर दिया, रोज सुपन में आ जा से मेरे, रोज सुपन में आ जा से। अरे मीठे मीठे बोल बोल के मेरे संग बतला जा से वा, मेरे संग बतला जा से। फिर सपना टूटे आँख खुले जब, सपना टूटे आँख खुले जब, कांख में तकिया पावे से, भाभी री एक कॉलेज की छोरी, मुड़ मुड़ रोज लखावे से, उस बैरण का चांद सा मुखड़ा याद भतेरा आवै सै, भाभी री एक कॉलेज की छोरी। हो सुंदर गात। देखिए, मर्यादित भाषा के अंदर भी प्रेम को लिखा जा सकता है। पंडित लख्मीचंद की कविताएं पढ़ें, और बहुत सारे हमारे कवि हुए जिन्होंने श्रृंगार रस को पिरोया है शब्दों में, बट मर्यादित भाषा के अंदर। वही एक एग्जाम्पल मैं दे रहा हूं आपको। क्या बात है? कि जरूरी नहीं है कि हम अभद्र शब्द ही प्रयोग करें, जो कि आज हो रहे हैं। ये मर्यादित शब्द थे हमारे। सुंदर गात, सुडौल गोल मुंह, रंग भी गोरा गोरा सै, हाँ, रंग भी गोरा गोरा सै। भाभी चक्कर खा के पड़ जा माणस। वो चक्कर खा के पड़ जा माणस। उसका इसा डठोरा सै भाभी, उसका इसा डठोरा सै। फिर बेरा ना कितने घायल हों, बेरा ना कितने घायल हों। हे रै जिस रस्ते वा जावै सै, भाभी री एक कॉलेज की छोरी, मुड़ मुड़ रोज लखावै सै, भाभी री एक कॉलेज की। अब जो हर लड़का लड़की का एक जो रहता है कि यार बस ये हो जाए, तो वो एक अंत भी दिखाया है। शीश राम कहे सर सर चाले, जणु जल की मुरगाई री, हाँ, जणु जल की मुरगाई री। उस बैरण तै ब्याह हो जाते, हो जा मन की चाही री, हाँ, हो जा मन की चाही री। पर बेरा ना वा प्यार करे सै, बेरा ना वा प्यार करे सै। अक उल्लू मनै बणावै सै, भाभी री एक कॉलेज की छोरी। और मुड़ मुड़ रोज लखावै सै, भाभी री एक कॉलेज की छोरी। बहुत बढ़िया लगा, जबरदस्त, बहुत अच्छे, बहुत अच्छे। इतना एंडी गावे हैं, ताली थोड़ी कम। नहीं, थोड़े रह गए। भाई, या बिटिया अपने जो मंच पे जो है ना कर रही है एंकरिंग, तो इस छोरी की आवाज इतनी, मतलब, पतली सी है, वो मेरे याद आ जा, गांव में एक म्हारे ढाकला में एक गैस एजेंसी है, भारत गैस एजेंसी, उसमें एक वो चिप भरवा रहे हैं। आजकल यो सिस्टम चाल रहा चिप वाला, मतलब, इब तो गांव में चौकीदार वो ढंढोरा पीट्या थे, वह भी मन्नै कह दी गांव में, वो एक आगले दिन लिया चिप भर के न, उससे तो रेल दे है, ढंढोरा उससे तो पीटे। तो वो इस छोरी की आवाज कती न्यू की न्यू है, वो गैस आले भर रहे हैं, "आए काकी, इसी दोफारी में कित हांडै?" मेरे वा याद आ जाए, छोरी दिखती है, वो न्यू की न्यू आवाज, बिल्कुल सेम टोन। माँ भाई सही है। आज वो अपने बुड्ढा का जिक्र कर रहे थे, अपने बुड्ढे काले जो है ना, हर फील्ड में आगे पाओ यार। अच्छा, ये एक आधी मोल तोल करने वाला भी इनका न्यारा हिसाब हो। वो रेलवे स्टेशन पर जाना था एक ना रोहतक, बस स्टैंड पर उतरती हैं रे, वो ऑटो वाले ने बोला, "अरे रेलवे स्टेशन?" बोला, "हाँ, ले चलूंगा।" बोला, "कितने?" बोला, "20 रुपये।" बोला, "यो रेलवे स्टेशन रहा?" वो भी अपना आया था हरियाणा वाला, उन्हें बोला, "हाथ ना हटा ले, कदे रेल तला आ जा।" तो ये हाजर जवाबी इनकी न्यारी है भाव है। एक वो बीड़ी पीण लाग रहा बस में, वैसे तो अवॉइड होगा कि भाई धूम्रपान निषेध है हरियाणा रोडवेज में या किस्से भी रेल राला में सारिया में, पर अपना वाले इसे हैं, इनका भड़क हो है ना, ये डट नहीं सकते, पीनी है तो पीनी है। वो एक तो ना डट्या जा रहा उसके, मतलब वो देसी भाषा में उनको कति झगूड़ा रहे हैं, मतलब डुक्कड़ उठ रही थी बीड़ी पीण की। उसने चास ली, चास की ना जाए, इनका पीण का अंदाज भी न्यू लको के पीवेंगे, न्यू एक ओड़ ने न्यू करके। और वो धुम्मा बाहर छोड़ण लाग रहे, वो सारा एक ताऊ बैठा, और वो गड़बड़ी सी होया, हवा का झोंका खिड़की मां का लाग गया, और वो पतंगा उड़ के ताऊ की धोती पे पड़ गया, काट दिया घट्टा। इब ताऊ ने एक बार तो वो घट्टा देखा, फिर उसका नहीं, पर बोल्या कोनी। देखो, सहन शक्ति भी बहुत ज्यादा अपने बूढ़ा में, कुछ नहीं कही उस टाइम। वो भी फिर देख लिया, घट्टा हो गया, तावला तावला पी के फेंक के ना, फिर चुप चला, सावधान होके बैठ गया। अर सोची, यार देख ताऊ भला माणस है, धोती फूक दी, फेर भी कुछ नहीं बोली। वो थोड़ी हाण पाछे या वा बोल्या, ताऊ कुण सा गाम है? बोल्या, क्यों, इब गाम नै फूकै के? तो ये हंसी मजाक चालते रहे। अच्छा, एक काले मैं भी एक कविता की गुदगुदी मेरे भी होगी, एक आधी मैं भी कुलाबाती मार ल्यूं। हाँ, भटकाओ, भटकाओ। हैं? भटका दो। तो एक तो पुराणे टेम की है, वैसे तो काफ़ी बार सुन ली होगी कॉलेज टाइम में भी। और एक मैं बताऊं कि गुलिया सर बैठे हैं हमारे इंग्लिश के लेक्चरर थे, गुरुजी प्रणाम। और उस टाइम भी चल्या करते, या बिल्डिंग बणी नहीं थी, परला परला कैंपस होया करता जब, तो उस टाइम भी कविता करया करते। तो एक थोड़ा फर्क जो आ रहा है ना आजकल में, जो पहले टाइम था और आज का, वो थोड़ी ही एक हाइब्रिड कविता कहूँगा, इनमें आधे अंग्रेजी के वर्ड हैं और आधे हरियाणवी के। तो वह के कितना आ गया फर्क, देख लो। काल अर आज में नए ढाल की रीत चालगी नए समाज में, कितना आ गया फर्क देख लो। काल अर आज में नए ढाल की रीत चालगी नए समाज में। नए समाज। पहले बाबू बाबू था, इब बाबू ने बोलना डैड। तम भी बोलो, हाथ दे दो, हांसे ये हम बेरा। पहले बाबू बाबू था, इब बाबू ने बोले डैड। पहले सीले माणस थे, इब 1 मिनट में हो जा रेड। लालम लाल। लाल, कति लाल में सुई जा है। पहले सीले माणस थे, इब 1 मिनट में हो जा रेड। पहले खा पी के खुश रहते, माणस माणस हो रहा सैड। और पहले मैं आ कह कहते, इब ABCD XYZ। Z। और पहले में खाट मूंज की थी, सोफा सेट, दीवान अर बेड। बेड। और पहले में खाणा, हाँ, पहले में चटण रोट होया करते घर के, और इब लंच डिनर भी ले सैं जाकर होटल ताज में। ताज में। कितना आ गया फर्क देख लो। काल अर आज। काल अर आज में नए ढाल की रीत चालगी नए समाज में। हाँ, बोल्या, पहले में होया करते दरवाजे, इब सब क्याहें के चढ़ गए गेट। वैसे तो अंग्रेजी में गुरुजी बैठे हैं, वो गेट का है ना, हम हरियाणवी में थोड़ा उच्चारण उसका। पहले में होया करते दरवाजे, इब सब क्याहें के चढ़ गए गेट। गेट। और पहले में खंडवा पगड़ी थे, अब ढाल ढाल के पहरे हैट। उदाहरण भी दे दिया। हाँ, और मैं तो गैल ल्याया हूँ दिखाण ताईं। पहले में खंडवा पगड़ी थे, ढाल ढाल के पहरे हैट। और पहले में गऊ बाछड़े पाल्या करते, टॉमी कुत्ता पुसी कैट। और पहले में कुश्ती के दंगल थे, इब खेलने टेनिस क्रिकेट बैट। और पहले में लैला मजनू सा प्यार था साचा, न्यू बूझें के होगी सैट। और सैड होकर स्टेटस भी लगाया करेंगे। हाँ, सैट है। स्टेटस लगाया। हाँ, इब न्यू बूझें के होगी सैट। और पहले ब्याह करवा कर रहते चुपचाप, री हनीमून भी चढ़ के मनाओ जहाज में। कितना आ गया फर्क देख लो। काल अर आज में। नए ढाल की रीत चालगी नए समाज में। और इब गीत, सर की फरमाइश वाला गीत है ना? हाँ। योगी सर की स्पेशल फरमाइश का है कि हम काव्य साहित्य की बात कर रहे हैं, तो जो गीत हमारे थे, उन गीतों में से सर की दो गीत की फरमाइश है, गीत पेश करता हूँ मैं कि जब लड़के ने बान बैठाया करते, तो स्पेशल गीत गाए जाते थे उसके। लड़की के अलग गीत थे, लड़के के अलग थे। कई होरी उस खाती के लड़के ने, हाँ। खाती के लड़के ने पटड़ा ते ल्यावे म्हारे लाल ने, पटड़ा ते ल्यावे म्हारे राय रतन सिंह ने, उछल बदन सिंह ने, हर मथुरा जी के लाल ने। कई होरी उस दर्जी के लड़के ने, दर्जी के लड़के ने, कपड़े ते ल्यावे म्हारे लाल ने। कपड़े ते ल्यावे म्हारे राय रतन सिंह ने, उछल बदन सिंह ने, हर मथुरा जी के लाल ने। ये बानगी है इस गीत की। इस समाज का नाम वही था, इंटरडिपेंडेंसी थी हर जगह। कि आज तो सब ऑनलाइन हो गया, ऑर्डर कर दो, घर बैठे आ जाएगा। लेकिन पहले हर चीज़ का काम था, पाटा खाती दे सके है, कपड़े दर्जी दे सके है। अब ऐसे इसमें आगे जूती का है जो मोची देता है, मामा को इनवाइट करते हैं कि तू सेहरा लिया, सेहरा परा। तो वो एक समाज का पूरा, हम गीतों से भी समाज सीख सकते हैं। जो कि मैं बेंगलोर था अभी 3 साल, तो मैं गीत सुन सुन के सीख रहा था। और मेरे को इतना इंटरेस्ट बना, मुझे गीत सराते नहीं थे, पहले मैं रागनी सुनता था, रागनी ही गाता था, बट अब गीत मुझे इतना इंटरेस्टिंग लग रहे हैं, क्योंकि पंडित लक्ष्मी चंद ने, मैं बता देता हूँ, थोड़ी सी ये छुपी हुई बात है कि अपनी सांग की तर्जें, लगभग सात आठ तर्जें तो मैं जानता हूँ, गा सकता हूँ, जो पंडित लक्ष्मी चंद ने गीतों से उठाई थी, लोकगीतों से उठाई थी। जब एक गांव में 10 दिन सांग होते हैं, तो 10 दिन तो आदमी सांग नहीं करेगा लगातार, सोवेगा भी, खावेगा भी और भी काम करेगा। जब रेस्ट करते थे उनके साजिंदे, तो गांव में लिकड़ जाया करते और लिकड़ के चुपके से, हालांकि मेल अलाउड नहीं थे उस टाइम के गीत सुन सके, तो कहीं कनखियों में से, कहीं बारीक जगह में से वो सांग की तर्ज जो है वो गीतों से इंस्पायर होते थे। इस गीत की तर्ज बनाई थी। ये मैंने गीत भी इसलिए याद किया था कि जब वो नौटंकी के सांग में वो फूल सिंह हार बना के ले जाता है, हाँ, तब उस टाइम बनाई थी रागनी, हेरी कई होरी उस नौटंकी गोरी ने। क्या बात है। हे रे राजा की छोरी ने, एक आशिक रोवे तेरी जान ने री। क्या बात है। एक और गीत जिसके ऊपर रागनी है, वो सर की फरमाइश भी है, रागनी भी सुनाऊंगा और गीत भी सुना रहा हूँ, सर की फरमाइश भी थी। वो गीत था ना वो, सर देख लेता हूँ गीत का नाम। देख ले। मन्ने इब के बचा लिए मेरी माए, बटेऊ आया लेवण ने। मन्ने इब के बचा लिए मेरी माए, बटेऊ आया लेवण ने। भाई रे। सामण का सतरा गया जी, आई नवेली ती। हाँ। सामण का सतरा गया जी, आई नवेली तीज। सखियां के संग रल मिलके इब के ना होगा अपना साथ, बटेऊ आया लेवण ने। मन्ने इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेवण ने। भाई। कहे बूढ़िया, पूरा सुनाऊंगा, सिर्फ तीन ही कली है, 2 मिनट में पूरा हो जाएगा, लेकिन मैसेज मिलेगा पूरा। कहे बूढ़िया सुनो बटेऊ एक हमारी बात, कहे बूढ़िया सुनो बटेऊ एक हमारी बात, म्हारी कन्या भोली भाली, मत न्या ले जाओ अपने साथ, बटेऊ आया लेवण ने। मन्ने इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेवण ने। कहे बटेऊ सुन ले बूढ़िया एक हमारी बात, कहे बटेऊ सुन ले बूढ़िया एक हमारी बात, वो धर्मराज जी लेखा लेवें, ले जाऊं चढ़ती मंजिल रात, बटेऊ आया लेवण ने। मन्ने इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेवण ने। कहे जोगिया सुन भई साधो एक हमारी बात, इस सासड़िए सबने जाणा, भज ल्यो ने दीना नाथ, बटेऊ आया लेवण ने। मन्ने इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया। साफ साफ मैसेज है यमराज का, मौत का, सबका क्लियर। आत्मा और परमात्मा का जो एक इसमें दिया मैं। हेरी मौसी थर थर, इंस्पायर्ड रागनी बाय this गीत। पंडित लक्ष्मी चंद made this ragini in the song of Puranmal, कि उस पूरणमल की मौसी उसको देख लेती है और वो कहता है कि मौसी मान जा। हेरी मौसी। थर थर कांपे तेरा गात, तू कई बै होली पढ़ण नै। क्या बात है। ये रागनी उस गीत पे बनी है। तो मेरा एक मैसेज यही था कि हमारा काव्य साहित्य बहुत गूढ़ है, बहुत डेप्थ में रूट्स हैं, थोड़ा सा हमें पढ़ने की ज़रूरत है सर। एक और जो रागनी सर की फरमाइश वाली, सर उसकी एक कली मैं गा देता हूँ, रागनी बड़ी है वो। वीर तुम बड़े चलो। ये मैं सर आपको देख के जाऊंगा, लिखी हुई है अपने हाथ से। कि वो फौजी छुट्टी आया 10 दिन की, तो जब जाण लग गया, फौजी छुट्टी आया 10 दिन की, तो जाण लग गया, तो फौजण रात में बैठ जाती है और वो जो विरह उसका होने वाला है, उसके बारे में वो रागनी है। तानपुरा लगा लेता हूँ थोड़ा। हे रे आधी रात शिखर तै ढलगी, मैं बैठी टेम बिता द्यूंगी। मत ना ले पति नाम जाण का, मैं सुत्या गाम जगा द्यूंगी। आधी रात शिखर तै ढलगी, मैं बैठी टेम बिता द्यूंगी। मत ना ले पति नाम जाण का, मैं सुत्या गाम जगा द्यूंगी। हे री 10 दिन हो लिए लगी चांदनी, मत ना चांद डबोवे तू। परदेसी कुछ सोच जड़े मत भरी जवानी खोवे तू। हे रे घणी कसूती दाब पड़ी, मत बिन जाम्या दूध पिलोवे तू। घरां पड़ी मेरी कमर दुखती, हाथां ठीकर पोवे तू। क्यों झूठे झगड़े जोवे तू, झूठे झगड़े जोवे तू, मैं हर का नाम रटा द्यूंगी। मत ना ले पति नाम जाण का, मैं सुत्या गाम जगा द्यूंगी। हो बेदर्दिया, लास्ट कली गा रहा हूं सर, अब पूरी गाऊं। हाँ, इतनी बतेरी। बेदर्दिया, सर्दी गर्मी रे मेरी जान का गाला हो, साल लाग जा तेरे आवण में, पड़्या जिगर में छाला हो। हे रे इसी कसूती रे सर्दी पड़ती, जमे रात ने पाला हो। भर्ती होके तू के सुख पाया, करया जान का फाळा हो। वो फौज ने भी चैलेंज कर रही है। हाँ। कैसे? हे फल्ले राम मैं राणे आला, फल्ले राम मैं राणे आले का जाके नाम कटा द्यूंगी। मत ना ले पति नाम जाण का, मैं सुत्या गाम जगा द्यूंगी। आधी रात शिखर में ढलगी, मैं बैठी टेम बिता द्यूंगी। मत ना ले पति नाम जाण का, मैं सुत्या गाम जगा द्यूंगी। बहुत बढ़िया, क्या बात है। धन्यवाद। हाँ। मुकेश की आवाज के लिए मुझे लगता है किसी साज की जरूरत नहीं है। इतनी बुलंद आवाज है, कमाल है। धन्यवाद मैडम। बहुत अच्छे। सर, कुछ और भी सुनना है, कैसे करना है? सर से परमिशन लेना है? योगी सर से बताएं भाई, हम अभी पूरी महफिल लूट ली मुकेश ने। सर, कुछ और सुनना चाहो, अगर मैं गा सकूं तो मैं कोशिश करूंगा। अकेले महफिल लूट ली। एकला लूट गया जी यो तो। और भी वो मोटी मोटी आंख कटीली पे कर दे बंद। हाँ, हाँ, हाँ। हे रे मोटी मोटी आंख कटीली। हाँ। वो लड़की साधु का रूप धारण कर रखा है, बन तो साधु रही है, है तो लड़की। वो रूप देख कर वो जो सेठ पहुंचे थे उस टापू के ऊपर, वो चकित रह जाते हैं। हे रै मोटी मोटी आंख कटीली, ओ त्योर चटके का, टापू के मैं एकला बाबाजी साके का रे, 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 मोटी मोटी आंख कटीली, त्योर चटके का, टापू के मैं एकला बाबाजी साके का रे, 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 मोटी मोटी आंख कटीली। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। ले भाई, समा बांध दिया। I request Rohila ji and Sarvpriya to please come on the stage.